क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो। तो आज भर छोड़ दा कले भर कोर दा आइल बानी खेतवा से आज भर छोड़ दा। हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो। तो आज भर छोड़ दा कले भर कोर दा आइल बानी खेतवा से आज भर छोड़ दा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। हमके थकाई के सोरावता हो कमले से राजा तू गोरावता हो। हमके थकाई के सोरावता हो राइटर अभिषेक तू गोरावता हो। आज भर छोड़ दा भीतरी ला कोर दा आइल बानी खेतवा से आज भर छोड़ दा। हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो गई हम परेशानी न हो बात हमर सैया मानी न हो। तो आज भर छोड़ दा कले भर कोर दा। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।